संगवारी हो, देखा मैं आज एतका लंबा हो गे हूँ, ये देखा छज्जा के बराबर आत हूँ मैं, हाँ, बढ़ चुके हूँ। तो ऐसे का चीज खाए हूँ कि मैं इतना बड़े हो गए? मैं खाना खाए हूँ तब इतना बड़े हो गए संगवारी हो। देखा मैं आप मन ला असलियत दिखात हूँ। ए ते मैं कुर्सी में चढ़े हूँ, काबर चढ़े हूँ? ये सब डब्बा मन ऊपर में है ना, तो मोर से अमराए नहीं है। बाबू ला कुछ खाना है, नाश्ता बनाना है अभी मोला, तो देखत हूँ पोहा होही ते डब्बा में, है ना परी? वो खाबे परी? यही डब्बा में होही। दे मैं देखी मोबाइल में का का है। एमा पोहा नहीं है। दे डब्बा में। ले तो फिर मैं पूरा चेक कर लेहूँ। ए, कौन देखत हे? अच्छा, तोला पता है हमर घर बिहाव होने वाला है? हैं, पता है तोला? काखर होने वाला है? एखर शकल ला देख के कोई बता सकता संगवारी हो के काखर बिहाव होने वाला है? हाँ। तो ये दे मोला पोहा मिल गे, दे डब्बा में रहिस हे। मैं इसमें बैठा, चल तो बता जाता हूँ। तो संगवारी हो, एला मैं ले लिए हूँ और फिर मैं बनाने वाला हूँ पोहा। और हाँ, एक गुड न्यूज़ देना है आप मन ला। मोर मुँह ला देखा, पोहा ला का देखा, गुड न्यूज़ मैं सुनात हूँ तो मोला देखा। तो मैं एक गुड न्यूज़ देता हूँ संगवारी हो, इतना जल्दी जल्दी बिहाव माड़ गिस हमर इहाँ कि का बताऊँ, बहुत खुशी होथे। अउ हाँ, हमर घर के बिहाव जेन हे ना, तेन ह जेतना सब लगिन हे ना, अक्ती के भांवर पड़ी, त हमरो घर अक्ती के भांवर पड़ने वाला हे। तो आप लोग बहुत जल्दी शादी देखे मिलही संगवारी। अउ कहीं कहीं जाना भी है, लेकिन सबसे पहली हमर इहाँ है शादी, ओकर बाद फिर आउ जाबो बिहाव में। त सुन ले रहा ध्यान से, मैं बतात हूँ। बता दो ना, पहले बता दो, मत बताओ। बता। कोई दिक्कत नहीं है। बता दो। ले, सरप्राइज रख देते हैं, बाद में मिलबो संगवारी। धो के लात हमें हैं। पोहा ल धोवत हे भाई, सुन ले रहा। देख ले रहा, ऐसे बोल, सुन ले रहा। ये सुने वाला काम है, तो देखा तो ही ना वीडियो में। हाँ। का बोलूँ मैं? का? पोहा कहाँ खातस? तोर में तो नहीं है रे। खा डरिस परी हे तब बतावत हे गा। कैसे संगवारी हो? पोहा खा डरेन कहिके नहीं बताया कहत हे परी ह। ए ह अपन ला खा डरिस, मोर थोड़ा से बचे हे, ए दे। गोलुओ खा डरिस, अउ ए दे इंकरो फिनिश। इंकर राइट हो गए सबके, मोर बस थोकन बाचे हे। अउ लेबे परी, निकाल ले आधा ले। और लेगा बेटा, आपको भी चाहिए? ये देहू आवत हे, एक काना टाइट बटाइट वाला हो गए। अउ चिट्टू के पेट भर गए है ना बेटा। ए हर जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी ना शाम के 5:30 हो चुके हे और मैं हा अभी व्लॉगिंग स्टार्ट कर दिए हूँ। बस अभी मोला थोड़ा सा बैठे के मन लगत हे, तो मैं जात हूँ कोई जगह एकांत में बैठूँ। क्या दिखत ना रोड है। तो संगवारी हो, अभी मैं हा आए हूँ बमुरहा मंदिर, काबर कि मोर मन लग गिस हे आए के। बहुत पहली के आहूँ कहिके सोचत रहें, लेकिन जीतू के टाइम आए जाए के थोड़ा से अलग रहिस हे, ओखर वजह से मोला नई याद बनिस हे। मैं अपन शादी के सालगिरह बर जीतू साथ आहूँ कहिके सोचे रहे हूँ, लेकिन कोई बात नहीं, अभी मैं ही आ गे हूँ, है ना। आज मोला आए के मन भी रहिस हे, अउ चला तो फिर मैं जात हूँ। साइड हो जा। गरुआ आवत हे। तो चला फिर संगवारी हो, जात हन हमन माता के दर्शन करे। संगवारी हो, हमन पूजा पाठ कर लिए हन, अउ एदे प्रसाद भी देइस हे, तो आप मन भी ले लेवा प्रसाद, है ना। जय माता रानी। जय माता। चला जा फिर, थोड़ा से ना मैं ह तालाब ला देखना चाहत हूँ। जब भी आथन तब हमन तालाब ला थोड़ा से देखथन, है ना। तो देख सकत हो संगवारी, पूरा तालाब ह एकदम सूखा हो गए हे। कुछ समय पहली, अब कै महीना बताऊँ, 4-6 महीना पहली आए रहेन ना, तब पानी रहिस हे। 4 महीना नहीं तो 6 महीना तो जरूर हो गए रहिस पानी, लेकिन अभी पूरा गर्मी में ना सुखा गे हे। एमे शायद गोदी भी चलथे ओदे, है ना? माटी भी दिखत हे, साफ सुथरा भी दिखत हे साइड साइड में, तो एमा गोदी चलथे शायद। तो देख लिए संगवारी हो, अब शाम के आए हन, अभी बैठे के वो नहीं है, एक छिन में रात हो जाही, है ना। अचानक से आए हन हमन बिना प्लानिंग के, बस मन लगिस हे तो आ गे हन। तो अब एक तो थोकन संजकेरहे आ रहितेन ना, तो एमेर थोड़ा बहुत बैठ के जातेन। मंदिर ह एक ऐसे जगह है, जेन में रहे से ना मन ला शांति मिलथे, सुकून मिलथे, है ना। बढ़िया जगह है थोड़ा से बैठे के, तो मोला अच्छा लगथे कि मैं थोड़ा से बैठ के जातेंव, ऐसे मोला लगत है। लेकिन अभी दिया बत्ती लगे के समय होथे तो जा, नहीं तो फिर बैठते नहीं थोड़ा देर तक। ठीक है, फिर अब देखा संगवारी हो, बघवा, शेर, माता रानी सवारी। ये का के पेड़ है रवि? ये तो कितना बड़े हे पेड़ है, का के पेड़ है? और ये दे, ये बमुरहा मंदिर के जस्ट रोड के ओ पार ढाबा हे। तो ये दे महानतम ह गाड़ी स्टार्ट कर डरिस। ये दे, एला कहीं और जाना हेवय, ओखर वजह से जल्दबाजी करत हे। तो ठीक है, सबे के काम बनना चाही, कोकरो काम रुकना नहीं चाही। तो फिर घर संगवारी हो, अभी 6:45 हो गए हे, हमन घर पहुँचे हन। तो जीतू हमर पहुँचे से पहले पहुँच गए रहिस। मोर रास्ता में फोन लगाथे त कहाँ हस कहिके, त मैं सोचे आत होही, रास्ता में होही त पूछत हे कहाँ हस कहिके, कहाथे घरे पहुँच गए रहिस हे, दिखात हँव मैं आप मन ला, है ना। तो सबसे पहली ओला दिखाए से पहली मैं आप मन ला दिखात हँव मोर बर का पैसा का 100 रुपये जी। हैं? ये देखो, का ये माइक। तो मोर आवाज़ के बहुत ज़्यादा समस्या मोला खुद लगत रहिस हे। मैं जब एडिटिंग करत तो सुना आवाज़ ला, त मैं बोले मोर बर माइक ले आबे कहिके। तो अब एला ट्राई करके देखूँ संगवारी हो कैसे आवाज़ आथे। तो ये देखो दोनों बाप बेटा पानी पियत हे, चिंटू हर खोसर खोसर करत हे। अटक गे का बेटा? नहीं, नहीं। क्या है मम्मी? एला संगवारी हो, जय पै सुनहा चुंदियच कटवा लो, चुंदियच कटवा लो, मत बेटा, मम्मी का ये। एखर मन भाई कटवाना चाहत त नहीं, तो कहिथे बस कटवाए नहीं। तो हाँ, ओती ले मंदिर ले मैं आए हँव, त चिंटू ल नहवाए हँव अउ तैयार कर दिए हँव। दिन भर गर्मी में खेले रहिथे लइका, पसनिया रहिथे, तो एला अतका टाइम नहवा के तैयार कर दिए। चुक चुक ले देखो तो बाटू। ये, ये, ये। मैं क्या था? चुम्मी दे दो ना तो। तुम क्या डांस कर रहे हो? का खुशी में डांस? चिंटू थोड़ा सा डांस करथे तहन शर्मा जाथे। ओकर डांस ला बहुत कम देखे ल मिलथे, ज्यादा आवे नहीं करे ओला डांस करे, तब कोशिश करथे तभे ना कोई देखथे तहन रुक जाथे। डांस करो, डांस करो, करो, शादी होने वाली है। किसकी शादी? ओए होए, मजे। ए, मस्त बाल कटे हे। हेलो, परी। बड़े परी और छोटे परी। मैं एती बर दिया बत्ती लगात हे संगवारी हो। परी, परी। टाइम हो गए ना दिया जलाए के तो। कहे जनता से माइक लगा, अच्छा लगत हे? हैं? बहुत बढ़िया लगत हे देख के। अब पता नहीं ओकर आवाज कैसे। आवाज कैसा है तो माहौल पता नहीं है, मतलब लगे तो है मोरे में। ये दे माइक लगा। कर तो मोला बोल के देखे न देही म कतका बना आ जाथे ते। अरे बने मजा ही यार। दिखावा। हाय हाय रे हाय, ये लड़का हाय हाय रे हाय करता शैतानियाँ, क्यों पूछो तो हाय। का सगा ए? का सगा ए? लौकी सगा, आलू सगा, मुनगा सगा, अउ? प्याज सगा, दार सगा। 9 बजत हे संगवारी हो, अउ रात के क्वालिटी अतके पन मिलही आप मन ला, अंधेरा अंधेरा। ए साइड ले बढ़िया आत हे दे, लाइट के रोशनी ह मोर चेहरा में पड़त हे त। छोटी देखा जीजा मन अकेला खात हे कहिके। आपके डैड कहाँ हैं? हाँ, मेरे डैड नहीं आए क्या? अच्छा डैड। त हमन खा लिए हन, नन्हे त खाए हे आज। इमन हा पहले ले गे रिहिन हे, अभी आके खात हे इमन हा। इमन हा। चल हम बाहिर में घूमबो। जय जोहार संगवारी, कइसे हवन? हमन बैठे हवन माइक टेस्टिंग करे बर। अब पता नहीं होई कि नहीं होई, समझ नहीं आथे। तो टेस्टिंग करवात बैठा रहे हवन। चालू है तो 11 सेकंड हो गए हैं। माइक नहीं है अभी टेस्टिंग, अभी कैमरा के लिए करे हैं, दिखाए टेस्टिंग करे बर। माइक वाला कर रहे हैं। अब एकर आवाज़ सुन लेना कैसे। अब एकर ले पहले की वीडियो बिना माइक के बात रहिस हे, अब हम माइक लगा दे हन। अब दे, माइक में कैसना है तो पता नहीं। अब ये दे अम्मा लाहे आइसक्रीम खाए बर। दिखा दे। चम्मच ले देन था जी। आइसक्रीम लाइस हे बजरंग भाई। हाँ ना, हाँ ना। देखा जी। टेस्ट बढ़िया। कैसा लगा जी? मस्त। मिल जाओ। आउला भी अच्छा लगा। कल ला, हाँ। पूरा ऊपर ऊपर के आइसक्रीम निकाल के खात हे, देख ले वो दे। मुंह तो खवा दे। हम सेल्फिश। खवा के सेल्फिश बन रहे। सब लइका मन जागत हे। 10 बज गे तभो ले, 10 बज गे तभो ले इंखर आँखी में नींद नहीं दिखत हे ना, हन परी? तोर नाक में नींद नहीं दिखत हे। तोर नाक में नींद नहीं दिखत हे, कैसे? नहीं सोना हे का? ये देला देख ना, कैसे करत हे। ए, एला देख तो। ए, ए। बिस्तर में लेगबो तो सोहीच, सही बात हे। कैसे परी? तो सोना नहीं है? चल सो, चल। कैसे परी, तोला सोना है कि नहीं? वाह, नहीं सोवन कहिथे ददई मन। नहीं सोवन कहथे। हम तो आज खेलते हैं। का? अभी रात है, समझ गे? कति खेले बे तैं? बाहर में। बाहर में।